अस्सलाम वालेकुम, मैं हूं आपका इंस्ट्रक्टर मुबशिर अली और इस वीडियो में हम एक्सरसाइज सोल्व करेंगे आसान सिंधी किताब पांचवी जमायत के लिए लेसन नंबर 2 की। सबक ॿियों, असांजो प्यारो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो ये इसके सवालात हैं कुछ, हेठिन सवालनि जा जवाब ॾियो। असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इसम मुबारक छा आहे? हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे नबुवत मिलण वक़्तु अरबस्तान जी कहिड़ी हालत हुई? क्वेश्चन नंबर टियों, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन माण्हुनि खे ख़ुदा पाक जा कहिड़ा हुकुम ॿुधाया? सवाल नंबर चौथों, हिन वक़्तु दुनिया में केतिरा मुसलमान रहनि था? ये इसका जो है बे सेकंड सेशन है। हेठियां लफ़्ज़ पंहिंजे जुमलनि में कमु आणियो, मना, फ़तेह, समाज ऐं तालीम। तो इसको हम सॉल्व करने की कोशिश करते हैं। सबक ॿियों, ये एक सवाल मैंने आपको पढ़ के बताया। असांजो प्यारो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हेठनि सवालनि जा जवाब ॾियो। सवाल, असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो इसम मुबारक छा आहे? इसम मुबारक हम नाम को बोलते हैं। जवाब, असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो इसम मुबारक हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे। अगर आपको कोई भी नोट्स चाहिए आसान सिंधी के पाँचवीं जमायत के लिए तो आप इस नंबर पे कांटेक्ट कर सकते हैं। तो सेकंड सवाल पे चलते हैं। जो दूसरा सवाल है, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे नबुवत मिलण वक़्तु अरबस्तान जी कहिड़ी हालत हुई? जवाब, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे नबुवत मिलण वक़्तु अरबस्तान जी हालत ॾाढी ख़राब हुई। यहाँ तक भी ठीक हो सकता है, आगे भी लिख सकते हैं। हू बुतनि जी पूॼा कंदा हुआ, अजाए ऐं ख़सीस ॻाल्हियुनि तां पाण में विढ़ी पवंदा हुआ, पंहिंजी धीअरुनि खे जीअरे ई पूरे छॾींदा हुआ। ये भी इसका आंसर पूरा मुकम्मल होता है। ठीक है, तो सवाल नंबर 3 को हम देखते हैं। सवाल नंबर 3, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन माण्हुनि खे ख़ुदा पाक जा कहिड़ा हुकुम ॿुधाया? इसका जवाब है, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन माण्हुनि खे ख़ुदा पाक जा हुकुम ॿुधाया त अव्हीं हिकु अलाह जी इबादत करियो, कूड़ न ॻाल्हायो, पाण में न विढ़ो ऐं न ई चोरी या ठगी करियो। यहाँ तक जो है ना एक सिंपल सा क्वेश्चन बन सकता है, जवाब बन सकता है, पर आप आगे भी लिख सकते हैं। पाड़े वारनि सां भलाई करियो, नियाणियुनि ते रहम करियो, मुसाफ़िरनि खे इज़त ॾियो, उन्हनि खे मानी खारायो। सवाल नंबर चौथा, हिन वक़्तु दुनिया में केतिरा मुसलमान रहनि था? जवाब, हिन वक़्तु दुनिया में करोड़े मुसलमान आहिनि। इसका सेशन बी जिसको बोलते हैं उसको हम कवर करते हैं। हेठियनि लफ़्ज़नि पंहिंजे जुमलनि में कमु आणियो, मना, फ़तेह, समाज ऐं तालीम। मना, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अलाह जो हुकुम थियो त माण्हुनि खे ख़राब कमनि खां मना करियो। ठीक है, आप इसको अंडरलाइन भी कर सकते हैं मना को। ठीक है, मना करियो। फ़तेह, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिजरत करे मक्के खां मदीने हलिया विया, उते बि काफ़िरनि साणनि जंगियूं कयूं, पर फ़तेह आख़िर हक़ जी थी। अच्छा, यहाँ पर है फ़तेह, इसको भी आप अंडरलाइन कर सकते हैं। समाज, माण्हुनि ज़ुल्म ऐं ॿिया ख़राब कम छॾे ॾिनाऊं, अहिड़ी तरह इंसान समाज में हिकु ज़बरदस्त इनकलाब आयो। ये रहा आपका समाज, हमने इसको जुमले में जो है ना यूज़ कर लिया। चौथा है तालीम। हिन दुनिया में करोड़े मुसलमान आहिनि जेके मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अलाह जो सचो ऐं आख़िरी पैगम्बर करे मञनि था ऐं संदन ॾिनल तालीम ऐं हुकुम मूजिबि हलनि था। ये रहा आपका तालीम का वर्ड जो हमने एक जुमले में यूज़ किया। उम्मीद तो आपको ये वीडियो पसंद आई होगी। पसंद आई तो इसको लाइक करें और हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें। Thank you, अल्लाह हाफिज़।